थोरो में दी स्काई कंप्यूटर सेंटर ढोरो नारो खे 10 साल मुकमल थियण ते शानदार तकरीब मुनक़द कई वई। दी स्काई कंप्यूटर सेंटर ढोरो नारो खे 10 साल मुकमल थियण जे मौक़े ते शानदार तकरीब मुनक़द कई वई, जंहिंजी मेज़बानी ऑनर ख़ालिद मौलाडिनो आरिसर कई। तकरीब में सियासी समाजी अॻवाननि, शाइरनि ऐं सहाफ़ियुनि वॾे अंग में शिरकत कई। तकरीब में ख़ासि महिमान तौर पीपल्स पार्टी अॻवान ऐं ज़िला वाइस चेयरमैन मियां ख़ालिद पीर मोहम्मद वलारी, डॉक्टर ताराचंद सोनी, समाजी अॻवान गुलाम हुसैन आरिसर, पीपल्स पार्टी अॻवान हबीबुल्लाह आरिसर, मास्टर अब्दुल लतीफ़ कोरी, अयाज़ आरिसर, घनश्याम शिरकत कई। तकरीब के खिताब कंदे अॻवाननि दी स्काई कंप्यूटर सेंटर जे 10 सालनि जी कामयाबी ते ख़ुशी जो इज़हार कंदे चयो त इदारो ढोरो नारो जहिड़े पठ ते पियल इलाइक़े में टेक्निकल तइलीम जे वाधारे लाइ हिकु वॾो क़दम आहे। सेंटर सिंध टेक्निकल बोर्ड मां रजिस्टर्ड आहे ऐं गुज़िरियल 10 सालनि खां नौजवाननि खे मुख़्तलिफ़ कंप्यूटर कोर्सिस सेखारे रोज़गार जा मौक़ा फ़राहम करे रहियो आहे। अॻवाननि नौजवान ख़ालिद मौलाडिनो आरिसर ऐं संदसि टीम जी कोशिश खे साराहींदे चयो त हिननि इलाइक़े जे तरक़ी लाइ अहम किरदारु अदा कयो आहे। तकरीब दौरान सेंटर जे 10 सालनि जे मुकमल थियण जी ख़ुशी में केक पिणु कटियो वियो। उन मौक़े ते मुख़्तलिफ़ मौज़ूद शख़्सियतुनि, जिन में डॉक्टर ताराचंद सोनी, मास्टर अब्दुल लतीफ़ कोरी, मौलवी अयाज़ आरिसर शामिल आहिनि। खेनि मञता तौरु शेल्डुनि जा तोहफ़ा पिणु पेश कया विया। सेंटर में तालीम हासिल कंदड़ शागिर्दनि खे सर्टिफिकेट पिणु विराया विया। तकरीब जे आख़िर में मेज़बान ख़ालिद मौलाडिनो आरिसर, ग़ुलाम क़दर आरिसर, ग़ुलाम नबी समूह, सिकंदर चौहान, गुलसन समूह, शौकत आरिसर ऐं AB आरिसर पारां महिमाननि खे सिंध जी सक़ाफ़ती सुखड़ियूं, अदरक ऐं लौंगियूं पिणु पेश कयूं वयूं। रिपोर्ट डॉक्टर हेमलाल बाघाणी, डिवीज़नल ब्यूरो चीफ। हेडा कंपर में हिकु जाते अगर असांजे मुंहिंजा माइट हिते आया पोइ इहे सियासी ख़बरूं कंदे कंदे उन्हनि मूंखे ॿुधायो त अव्हांजो हिते उमेदवार जेको आहे उहो अव्हां सां कीअं थो मिले थो या कोन थो मिले। असां त उमेदवार पंहिंजा सालनि में कोन ॾिठा आहिनि। मुंहिंजो असांजो उमेदवार असां ईअं थो मिले जीअं पाण सां कचहरी कयूं ईअं असांजो उमेदवार असां मिले। पोइ हुनखे मूं ढोरो नारे जो घुमायो, प्लेग्राउंड जेको पाण क्रिकेट वारो ॾिसण वियासीं, कॉलेज ॾिसण वियासीं, पोइ वरी तेलंग ॾिसण वियासीं। तॾहिं हुननि इहो सॼो ॾिसी बाबा हीउ न तालुके जो शहरु आहे न ही ज़िले जो शहरु आहे, हिकिड़ी मांगुली टाउन कमेटी आहे। अव्हां जेको अव्हांजी मेंबर जी साराह करे पियो उहो हक़ु लहे थो, अव्हांखे हक़ आहे मुंहिंजी साराह करण जी। त हेॾा वॾा जेके हिन शहर में कमु थियनि पिया, नौकरियुनि जे हवाले सां उन्हनि खां पुछियो। मुंहिंजे ई ॻोठ में 15 उस्ताद थिया आहिनि जो उन्हनि खे का रिश्वत को पैसो ॾिनो हूंदो। चङो को मथे जेके उत्तर जा इलाइक़ा आहिनि उते आम माण्हू सां उते जो उमेदवार मिलनि ई कोन था, मुलाक़ात ई कोन थी थिए। पाण ख़ुशि नसीब आहियूं जेकॾहिं साईं सरदार शाह न आहे त साईं सरफराज शाह आहे, जेकॾहिं साईं सरफराज शाह न पीओ साहब वेठो आहे, हर इदारे जो माण्हू वेठो आहे। जॾहिं बि को असांखे मसइलो थिए थो असीं वञूं था ऐं फौरन उहे जेका कमु थियनि था। पोइ उन्हनि मूंखे चयो वाक़ई मूंखे हक़ आहे तव्हां पंहिंजे उमेदवार जी ऐं जेको ख़िदमतनि खे साराह ऐं लाखान करे सघो था। सो जिनखे इहा का ख़बर ई कोन्हे त ही कंप्यूटर साइंस या टेक्नोलॉजी हूंदी छा आहे, त इहो मैसेज ॾियनि उन्हनि खे। ऐं स्कूल में ॿियनि में त बाबा तव्हां नंढा नंढा टेक्निकल कोर्स करो थी त उन्हनि जी बेसिक मज़बूत थी वई आहे। हक़ीक़त में असां हेॾी उमिरि थिए पाण कोन थो हलाए सघां। सो नंढा ॿार आहिनि जॾहिं उन्हनि जी बेस मज़बूत थींदी त अॻिते उन्हनि जो रोज़गार जो माना ज़रियो निकिरंदो। सो उन खां पोइ ॿियो हिकिड़ो मूं इहा ॻाल्हि कई आहे त हिते ढोलारे में असां तमामु सुठी जेको दाख़िल माना माण्हू आहिनि उन खां वोकेशनल ट्रेनिंग सेंटर जेको आहे सो उहो खोलियो वञे, जंहिंमें मुख़्तलिफ़ ट्रेनिंग ॾिनियूं वञनि। उन जी ॾाढी अॼुकल्ह दुनिया में जेको आहे सो डिमांड आहे। सो आउं इहो रिक्वेस्ट कंदुसि ऐं तव्हांजी वॾी महिरबानी, तव्हां असांखे उन फंक्शन में घुरायो ऐं असांखे हिमत अफ़ज़ाई कई, तव्हांजी वॾी महिरबानी। इन इदारे जे हवाले सां जेको कॉलेज आरिसर कमु कयो, मूंखे अॼु में इन जी एतिरी नॉलेज कोन हुई जेतिरो हाणे अॼु अची मालूम थियो आहे। हुनजी खालिदार आया मिलिया त उन्हनि ॿुधायो ऐं हाणे इदारे जी कारकिरदगी ॾिसी तमामु घणी ख़ुशी थिए थी, छाकाणि थी वक़्त जी ज़रूरत आहे। इंफॉर्मेशन टेक्नोलॉजी, कंप्यूटर, इहो जेको वक़्त जी ज़रूरत आहे उन में 10 सालनि खां हीउ इदारो हिते कमु करे पियो ऐं उन में माण्हुनि खे काफ़ी माण्हुनि खे हुन ट्रेनिंग ॾिनी आहे, ट्रेन कयो आहे ऐं पंहिंजे रोज़गार सां लॻाइनि, रोज़गार सां न लॻाइनि तॾहिं बि हुनखे इन टेक्नोलॉजी खां वाक़फ़ियत ज़रूरत थी आहे।